हेलो गाइस, आज मैं आ गई हूँ आपकी सिद्धि। आज मैं आप 11 से लेकर 20 तक टेबल सुनाने वाली हूँ, तो मेरे साथ आप रिपीट करते जाइए। तो पहले 11 का बोलते हैं। 11 जा 11, 11 2 जा 22, 11 3 जा 33, 11 4 जा 44, 11 5 जा 55, 11 6 जा 66, 11 7 जा 77, 11 8 जा 88, 11 9 जा 99, 11 10 जा 110। अब 12 को शुरू करते हैं। 12 जा 12, 12 2 जा 24, 12 जा 36, 12 4 जा 48, 12 5 जा 60, 12 6 जा 32, 12 7 जा 84, 12 8 जा 96, 12 9 जा 108, 12 10 जा 120। अब 13 का। 31 जा 13, 32 26, 33 39, 34 जा 52, 35 जा 35, 36 जा 28, 37 जा 91, 38 जा 104, 39 जा 117, 13 10 जा 130। अब 14 का। 41 जा 14, 42 जा 28, 43 जा 42, 44 जा 56, 45 जा 70, 46 जा 84, 47 जा 98, 48 जा 112, 49 जा 126, 14 10 जा 140। अब 15 का। 51 जा 15, 15 2 जा 30, 15 3 जा 45, 54 जा 60, 55 जा 75, 56 जा 90, 57 जा 105, 58 जा 120, 59 जा 135, 58 जा 150। अब 16 का। 61 जा 16, 62 जा 32, 63 जा 48, 64 जा 64, 65 जा 80, 66 जा 96, 67 जा 112, 68 जा 128, 69 जा 144, 70 जा 160। 71 जा 17, 72 जा 34, 73 51, 74 जा 68, 75 जा 85, 76 जा 182, 77 जा 119, 78 जा 136, 79 जा 153, 79 जा 170। 81 जा 18, 82 जा 36, 83 54, 84 जा 72, 85 जा 90, 86 जा 108, 87 जा 126, 88 जा 144, 89 जा 162, 89 जा 180। अब 19 का। 91 जा 19, 92 38, 93 57, 94 76, 95 जा 95, 96 जा 114, 97 जा 133, 98 जा 152, 99 जा 171, 99 जा 190। 21 जा 20, 22 जा 40, 23 जा 60, 24 जा 80, 25 जा 100, 26 जा 120, 27 जा 140, 28 जा 160, 29 जा 180, 20 10 जा 120। थैंक यू। और हमारे चैनल को लाइक करें एंड सब्सक्राइब करें।